जय जोहार संगवारी हो, मैं धनेश साहू अउ मोर यूट्यूब चैनल सीजी सॉन्ग लिरिक्स में आप सब झन के स्वागत है। जैसे कि आप सब झन जानथव कि ये मोर चैनल के माध्यम से गीत संगीत से जुड़े हुए, गीत संगीत से संबंधित वीडियो आप मन बर मैं यहाँ लावत रहिथव कि गीत किसे गाना चाहिए, गीत किसे बनाए जाथे, ये प्रकार के सब वीडियो आप मन बर मैं लात रहिथव। कतको संगवारी मन ह कमेंट करथे, कॉल करके पूछथे, मोर में पूछत रहिसे कि भैया मैं ह एको बार गाना नहीं गाए हूँ, गायक संग को लगथे इसे करके, तो कैसे करे जाए इसे करके। तो ही संबंध में आज के जेन ये वीडियो है, ओला बनात हूँ। कतको झन के प्रश्न रहिथे कि देखो, कतको झन मन जैसे गाना गाबो कहिथे, लेकिन कहिथे कि हारमोनियम बजाए नहीं आए भैया हमला, कि संगीत के शिक्षा नहीं ले हन, संगीत क्लास ज्वाइन नहीं करे हन, ऐसे ही के। तो मैं एक बात बता दूँ आप मन ला, जैसे आप शुरू करत हो, शुरू करना चाहत हो, गायकी लाइन में अपन करियर बनाना चाहत हो, तो हारमोनियम बजाना भी कोई ज़रूरी नहीं है, सीखना कोई ज़रूरी नहीं है। और जो सीखत हो तो बहुत अच्छा बात है, लेकिन जैसे आप शुरुआती दौर जैसे गीत गाना चाहत हो, शौक है आपके, तो गाना गाना चाहत हो, तो ओखर बर आप मन ला सबसे पहले तो गाना गाए बर मार्केट में जेन भी गाना जैसे पॉपुलर गाना चलत है या कोई भी जेन आप ला पसंद है, जो भी गीत आप ला अच्छा लगथे, वो गाना ला सुना, अच्छा ढंग ले सुना अउ गुनगुनाओ ओला, अउ ओखरे संगे संग गाए के प्रयास करो कि कैसे गाए ओला। जरूरी नहीं हारमोनियम बजाना। भाई एक बात बताओ, हारमोनियम पहली नहीं आ रहिसे, इंसान पहली रहिसे, वो हारमोनियम ला इंसान ही बनाए है। त अपन गायकी बर है ना, जैसे हारमोनियम बजाबे त सुर के पता होथे, लेकिन हारमोनियम के बगैर भी गाना गा सकथे आदमी। यदि प्रयास करहू तो कहिथे, कोशिश करने वालों की हार नहीं होती। त जैसे कोई भी गाना है, ओला सुनव, ईयरफोन लगा के बार बार सुनव अउ ओला गुनगुनाओ अउ ओखर साथे साथ गाए के प्रयास करो, समझो वो गाना ल कैसे गाए है। बार बार, बार बार, बार बार जब गाहू ना, 1 महीना, 2 महीना, 3 महीना, एके ठा गाना ल गाओ, ओला सुनाओ, समझाओ। ओखर बाद जब एक गाना ल गा लूहू ना, तब समझ में आ जाए कि हाँ, बीट में कैसे गाथे, कोन मेर कैसे गाए जाथे, काला अंतरा कहिथे, काला मुखड़ा कहिथे, ये सब चीज आप मन ला जानकारी हो जाए। और बाकी जेन भी डाउट होही, आप मोर से कॉल करके, मोर कॉन्टैक्ट नंबर नीचे में हवय, पूछ सकत हो।